ॐ श्रीमहासरस्वत्ये नमः ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ श्रीमहागणाधिपति अष्टोत्तरशतनामवलिप्रारम्भः ॐ गजाननाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गणाध्यक्षा नमः ॐ विनायकाय नमः ॐ द्वैमातुरा नमः ॐ द्विमुखाय नमः ॐ प्रमुखाय नमः ॐ सुप्रदीपाय नमः ॐ सुखा

ॐ महाकाला जनमः ओं महाबलाजनमः ओं हेरम्बाजनमः ॐ लम्बजठरा जनमः ओं ह्रस्वग्रीवाजनमः ओं ॐ ओं मदोत्कटाजनम ॐ मन्त्रिणे नमः ॐ महावीरा जनमः ओं मङ्गलस्वरूपा जनम ॐ प्रमदा जनमः ॐ प्रथमा जनम ॐ प्राज्ञा जनम ओं विघ्नकर्त्रे नमः ॐ विघ्नः हन्त्रय नमः ॐ विश्वनेत्राया नमः ॐ विराटपतये नमः ॐ श्रीपतये नमः ॐ कृतिने नमः ॐ वाक्पतये नमः ओं श्रृंगारिणे नम ओं आश्रित वत्सला शिवप्रियाय शिव्रििया ओं शीघ्रकारिणे नम ओं शाश्वताय नम ओं भवाय नम ओं बलोत्थिता जवाजन ओम पुराणपुषा जो पुष्टे नम ओं प्रभव नम ओं पुष्कक्षिप्ताय नम ओं अग्रगण्यय नम ओं अग्रपूज्या ओम अग्रगा नम ओं नेत्रकृते नम ओं चामीकर ओं शर्वा जनम ओम सर्वोपन्यासा जनम ॐ सर्वकर्त्रे नमः ॐ सर्वनेत्राय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ पञ्चहस्ता नमः ॐ सर्वसिद्धये नमः ॐ नमः ॐ कुमारगुरवे नमः ॐ अक्षोभ्यासा नमः ॐ कुञ्जरासुरभञ्जनाय नमः ॐ प्रमोदाय नमः ॐ मोदकप्रियाय नमः ॐ कान्तिमते नमः ॐ धृतिमते नमः ॐ कामि ओ कपित्थल ओम ब्रह्मचारिणे नम ओं ब्रह्म विद्याभव नम ओं जिष्णवे नम ओं विष्णुप्रिया नम ओं भक्तजीव नो जितमथा जनम ओम ऐश्वर्यकारनाय नम ओं ध्यायस नम ओं यक्षकन्न सताय नो गंगासुताज न ओं गणाधीशा जनम गंभीरन नम ओम टवे नमः ओम् अभीष्टवरदाय नमः ॐ ज्योतिषे नमः ॐ भक्तनिधये नमः ॐ भावगम्याय नमः ॐ मङ्गलप्रदाय नमः ओम अव्यक्ताज नम ओं अपराकृतराक्रम ओम सत्यधर्मने नम ओम सख्ये नम ओं संसाराबुनिध नम ओं महेशा नम ओं दिव्यांगा जो मणिकिन मेखलाय नम ओं समस्ततामूर्त नम ओम सहिष्णव नम ओम सतथत्थिताज नम ओम विज्ञातकारिणे नम ओम विश्वद्रुशे नम ॐ श्वरक्षाविधानकृते नमः ॐ कल्याणगुरवे नमः ॐ उन्मत्तवेषाय नमः ॐ पराजिते नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ विघ्नेश्वराय नमः ॐ हरिद्रागणपतये नमः इति श्रीविघ्नेश्वरस्वामिदेवता अष्टोत्तरशतनामबलिसमाप्तः